जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 9:40 हो गए, 48 हो गए अउ मैं तैयार हो गए हवं, है ना। अब कल फिर से मोर तबीयत खराब हो गई, मोर पेट बहुत दर्द देत हवय, है ना, काहे कि पथरी में तो पानी ज़्यादा पीना रहिथे, लेकिन मोर कल पानी के कमी हो गइस, उपास रहे तेखर लिए, त बहुत ज़्यादा दर्द देत रहिस हवय, त सुई उई लगवाए ना, ओकर बाद जाके राहत मिलिस मोला, है ना। त आगे तुहर कटप्पा मामा, वो नाश्ता पानी एकर चलत हवय। भोला, भोला बहुत खुश हवय, लेकिन त अभी हमन ह जाबो घर निकल। जाही अभी हमर संग में। अरे। हाँ। ओकर पढ़ाई चलत तेकर तो सही लेके जरितेन ओला। तो चला नाश्ता पानी कर लेथन, ओकर बाद फिर हमन ह निकलबो। तो संगवारी हो, हमन आ गए हन घर, है ना, और पहुँचे तो बहुत टाइम के हो गए, 11, 11:30 बजे के खाना पीना खा लिए हन, है ना, और अब थोड़ा आराम कर लेथन, ओकर बाद फिर आप मन से शाम को सीधा मुलाकात होही, ठीक। तो संगवारी हो, अभी सुबह के 7:48 हो गए हवय, है ना, और मैं ह नाश्ता पानी की तैयारी करत हूँ। तो आज हमन बनाबो ब्रेड पकौड़ा। ये ब्रेड, है ना, ये ब्रेड है और एमा आलू उबाले बर चढ़ा दिए हूँ मैं ह, और साथ में दे बेसन भी रख लिए हूँ। तो आलू उबल जाही, ओकर बाद फिर बनाए स्टार्ट करूँ, है ना, अभी कुछ नहीं कर सकूँ। तभी आलू ला उबलन देथव। अभी एको सीटी नहीं पड़े हवय, जस्ट अभी चढ़ाया हव त। एती बर चिंटू खाथे लॉलीपॉप। दिखाओ बेटा, लिप्स दिखाओ। पूरा नीला नीला हो गया है। पूरा चिंटू का टन तो खराब हो गया है ना, ब्लू कलर हो गया ना। और मामी के लिए चिंटू कौन सी चॉकलेट लाया, बताओ? कुछ तो लाया। कुछ तो लाया, डेयरी मिल्क लाया, बोलो। अपना टंग दिखा दो ना। नीलकंठ हो गया क्या? और ना, सुनो ना, मामी कहाँ चले गई थी चिंटू को छोड़ के? उधर कहाँ? तो चिंटू ढूंढ रहा था क्या? मैं तुमको भी ढूंढ रहा था, तुमको भी ढूंढ रहा था। सच्ची में? तो मैं तो आपके पास में ही था ना, मैं तो कहीं नहीं गया था। कहीं गए थे। मैं तो पूजा करने गया था, आप तो सोए थे, तो मैं क्या करती बताओ? आईना धर के बैठे हैं दे, आईना में देख देख के खात है। तो जैसे कि आप मन जानते हैं संगवारी हो, तुहर मामी कल के आगे है, है ना? मही लायल गे रहे, मही छोड़े गे रहे। का बनावत हस? चलो बेटा, मही मही के दही दही। तो मैं ह करे हूँ तो मही मही, अब तय करे हवे तो दही दही। ये देखा, का बनात हे? का बनात हे? ब्रेड पकौड़ा। तो ये ह बनाही तुम्हार मामी ह ब्रेड पकौड़ा। कल ब्रेड खाए बर लेके आए रहे वहाँ शाम को चाय के साथ में, वो इतना बच गए हे, तो एखर पकौड़ा बनाबो के। एक बार बेसन भी घोल लिए हे, एक बार हल्दी चढ़ा दिए हे, बस फ्लेम कम कर देते और एक आलू उबाले हे जेन ला, ओखर भाप ला निकलवात हे संगवारी हो, और ओखर बाद ओला दही म कद्दूकस करके, मतलब एके मिक्स करके, अउ नमक, मिर्चा, धनिया जेन भी डालना हे तेन डालही, ओखर बाद फिर ओखर बन जही मसाला, फिर ओखर बाद बनाही, फिर मैं आप मन ला दिखाव संगवारी हो, ठीक है। तेला हाथे में समेटत हस। ओमा डाल ला कढ़ाई में। प्याज, मिर्ची डाल दे और बची आलू के बारी। कैसे नाचत रहे? नाच के दिखा। अब काजू मेरे को काटने दौड़ रहा। तो ये देखा संगवारी हो, चिंटू ह हाथ ल पानी में फिलो के आगे बाहिर ले अउ दीवाल मन म अपन हाथ के चिन्हा बनात हे। फिर पागे लॉलीपॉप। इधर निकाल। तो ये देखा संगवारी हो, मसाला बन के रेडी। और ये है ब्रेड, बड़ा बड़ा ब्रेड। ओला ला ना, दो पर्दी ले दे, ऊपर ऊपर का। थोड़ा गरम। गरम। जा, जब तक कढ़ाई और हाथ लो, हाथ। त ए संगवारी हो, मसाला भरत हे नानू ब्रेड म। ओकर बाद फिर एकर अच्छे से रोस्ट करना है। वैसे नहीं रे। तो उसी को काट के ऐसे फोल्ड करके देखो तो, अगर हो जाएगा तो। नहीं तो फिर उसी को रख, ऐसे में जाता है। अरे पगला, ऐसे करबो, ये दे, और ऐसे काट दे। हाँ, ठीक, गुड आइडिया। ठीक तो है, तो थोड़ा और मसाला डालो ना उसमें। और मसाला नहीं लगेगा? देखा, पानी वाला लाला कैसे करे? एती बर हाँ, साफ करत हे। रघु। कर दिया। ज्यादा पानी एमा मते करे करना रे। चल, ठीक। त एदे संगवारी हो, बन गए ब्रेड पकोड़ा, है ना, अउ टमाटर सॉस, चटनी। का चटनी है बेटा वो? हाँ, चटनी है। आप खाए हो? ये देखो, ये केचप है। नहीं। तो? पताल के फत्ता है वो। चटनी है, चटनी। एती बर तुम्हर मामा निकालत जाथे रे सेफ। Master chef. ये सेफ ला देखा तो पूरा बगरा है, है ना सेफ? तो संगवारी हो, नाश्ता पानी हो गया और मैं चढ़ा दिए हूँ खाना, कपड़ा धो लिए हूँ, झाड़ू पोछा कर लिए हूँ, ओखर बाद एदे खाना चढ़ा हूँ। तो एती बर एदे भात बनत हे और एती बर साग और यह खेड़हा के सब्जी ये खट्टा में बनाहूँ, तभी दही नहीं डला है, तो दही रखा है। अभी टमाटर मसाला सब डाला, तेल मन भूंजत हूँ, टमाटर, धनिया, मिर्ची, धनिया नहीं डाले, धनिया पाउडर और मिर्ची, हल्दी, नमक सब डला गे। तो थोड़ा भुंजा दिए, ओकर बाद में दही डाल दूँ। तो संगवारी हो, मैं डाल डरे हूँ एमा खट्टा ला, और थोड़ा सा वो पकी गाढ़ा हो जाए ना, तो फिर एला मैं उतारूँ। संगवारी हो, हमन आ गए हैं, मतलब गाँव ले आ गए हैं, तो पूरा सामान मन बिखरे हवय। देखा, तो सब ला मैं ह जमा लेथव, जतन लेथव, सब ला निकाल के पड़े हे इसमें। निकालत जाबे ना, तो इसमें पूरा ये हो जाथे। तो एला मैं सब ला पहले जमा लेथव। ऊपर में रखा है। एमा सब चूड़ी मन ह हावय, जो लेगे रहेंव, डिब्बा मन ल निकाल दिए रहेंव ते पूरा, अउ इसने लेके गे रहेंव, तेन मन पूरा रखा हे, तेन मन ल सब ल मोला जमाना हेवय, जमा जमा के रखना हे। तो चला, मैं सब ला जमा लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। जमाहूँ तब थोड़ा अच्छा दिखी, नहीं तो फिर इसने पूरा बिखरे बिखरे दिखी, कबाड़ी कस। अउ साड़ी मन ला भी पहिने रहेंव, लेकिन धोए के वहाँ मन नहीं करत हे, तो धोए नहीं रहेंव, तो लेके आ गे हंव। कुकर के सीटी बजत हे, तो ओहू मन ला मोला अभी जमा के फिर डाल के पन्नी म ऊपर म रखना हे, पूरा खाली हो गया। तो चला, सब ला मैं जमा लेथव जल्दी से फटाफट, ओकर बाद फिर नहाना वहाना भी हेवय, ठीक संगवारी हो। तो संगवारी हो, चिंटू दा खट्टा सब्जी नहीं खाए, मैं अउ तोहर मामा तीनों झन नहीं खान, त हमर बर एदे दाल अउ चटनी उटनी करके फिर खाबो हमन ह। अउ ओती बर चिंटू नहा के आइस ना, तो रोवत हेवय, एक सीटी अउ पड़ही, ओकर बाद मैं एला बंद करहूँ। एती बर एदे सब्जी चावल सब बन गे हे।